हाँ, जोहार होरमारिन। इन्ना जुड़कार ले पीजीटी गही पत्त नू लेके। यार पीजीटी क्लास ही पत्त नू जे कुन बरचकी रई होले, माध्यमिक सहायक आचार्य है, मतलब झारखंड माध्यमिक सहायक आचार्य। इया आखिर नू जैसे 24 गो सीट रई कुँड़ुख़र गही। वैदे खिरिम पत्त नू तेंगा लगदन होले कि तैयारी मना, तैयारी नन्ना ओंगदर, तैयारी नन्ताना, ओरे नन्ना लगदन होले 5 तारीख ती। तो जुड़ार की तैयारी नन्ना ओंगदर। और पीजीटी गही दिम खास करके इदरी पीजीटी गही। और एंगा जहाँ तक लग्गी ई पीजीटी जे कुन बरचकी रई, ओन्टा कत्था तेंगा बेद्दोन, शायद एंगा लग्गी दिम 15 नवंबर गूटी क्लियर ननोर होते, ज्वाइनिंग लेटर इदी गही चिअना गही टारगेट ननोर करनर एंगा अन्ने लग्गा लगी। नीम एन्दरा घोखा लगदर इया। इदिन बुझुरके होले, और इदिन तैयारी नन्ते रखे, निम्हा तरती हूँ तैयारी नना। एन ओरे नन्ता लगदन होले कुँड़ुख़ क्लास गही दिम पीजीटी गही 5 तारीख उल्ते। तो जुड़रा ओंगदर, ये सिलेबस ती ईरकन बअदर अतकन, कुँड़ुख़ लोक साहित्य पढ़ना रई, कुँड़ुख़ लोक साहित्य ही परिचय, उद्भव विकास, अबड़ा नू लोक साहित्य नू एन्दरा एन्दरा बरई, डंडी, खीरी, और बैतुर्रा, लोकोक्ति, मला, इबड़ा गुट्ठी जेताम रई, लोक साहित्य नू बरई होले, इबड़न तो इबड़ा गही भी क्लास इबड़ा गही भी मनो, और फिर रई कुँड़ुख़ नू कत्थइन व्याकरण, तो कुँड़ुख़ व्याकरण भी अदिन तो खैर कई उल्ला ती बचते बरआदर औंगे कुँड़ुख़ व्याकरण बचा ओंगदर तंगआ ती हूँ, या तो बचा लगदर हूँ, और मला होले, तो एन तो ओरे नन्तादन तो इया बचतोन दिम। इया बचताना गही ऑफलाइन ऑनलाइन दोनों ऑप्शन रई। एकसन ऑफलाइन बरआ बेद्दोर, होले ऑफलाइन गही रई अड्डा, डॉक्टर श्यामा प्रसाद कॉलेज गही ख़ोख़ा तरा, आदिवासी लूर अड्डा। असन भगत जेरोक्स रई, भगत जेरोक्स नू काला के भी कांटेक्ट नना ओंगदर ने क्लास नना बेद्दर अवड़र। और मला होले डिस्क्रिप्शन नू नंबर रई, अवड़र आ नंबर ती भी कांटेक्ट नना ओंगदर। ऑनलाइन क्लास शाम के माखा बीरी चलओ, तो ने ऑफलाइन पोल्लोर बरआ बरओर, ऑनलाइन हूँ क्लास नना ओंगदर, हाँ तो माखा बीरी रओ, 8 बजे ख़ोख़ा। तो क्लास नना ओंगदर होले, इदी गही भी ऑफलाइन और ऑनलाइन दोनों गही ऑप्शन रई। और या जेताम भी रई पीजीटी नू, जैसे कुँड़ुख़ भाषा विज्ञान, कुँड़ुख़ अनुवाद, कुँड़ुख़ उपन्यास, इबड़ा गुट्ठी एका एका उपन्यास एरना रई, चाहे एकदा एकदा बचना रई, इबड़ा गुट्ठी नू एरना रई होले, तो अबड़ा गुट्ठी रई। डिस्क्रिप्शन नू ओन्टे गा नंबर चिचकादन, लेकिन जे अगर ऑफलाइन क्लास नना बेद्दर, अवड़र भगत जेरोक्स सेशन काला के भी कांटेक्ट नना ओंगदर। जैसे डॉक्टर श्यामा प्रसाद, जे अक्कुन नामे चेंज मंजा हेलरकी रई आ कॉलेज गही, वीर बुधु भगत कॉलेज अदी गही, यूनिवर्सिटी मनो अदी गही नामे। तो असन जुड़रा ओंगदर होले। अस्ते की काला की मेना ओंगदर, अख़आ ओंगदर, क्लास एका बारी मनो, मल मनो, असन हूँ तेंगतारओ कालो। एरा जेताम जल्दी तैयारी नना इदिन, और ओन्टा कत्था इया कि ई सिलेबस रई ईद पीजीटी आबो, ईद जहाँ तक पता चलरई कि ईद पहले भी बरचकी रहचा, 1-2 साल पहले हूँ। तो इया ईद हाईकोर्ट तरती भी क्लियर मना के बरचकी रई। मतलब कोर्ट तरती की क्लियर मना के बरचकी रई, औंगे इदी गही चांस रई कि ईद वैकेंसी एग्जाम गुट्ठी मनो और इदिन क्लियर ननोर दिम होतई। तो जेताम भी पीजीटी की तैयारी नना बराबर फिक्स मना कला, एक्स्ट्रा की भी क्लास नना, नना चाहे तंगआ ती तैयारी नना, लेकिन इवंदा ख़ा कि अइय्या एकदम कंफर्म एकदम क्लास नना तैयारी नना, नन्नम रई। तंगआ ती तैयारी नन्ना रई। और तैयारी नना। ताकि घड़ी घड़ी बओन कत्थन कि इदिन 15 नवंबर की टारगेट होआ करना कि 15 नवंबर नू एंगा लग्गी इदी गही ज्वाइनिंग लेटर जरूर से कटो। और बग्गे बेड़ा हूँ मल्ला, इद जुलाई ओरे मंजा केरा। जुलाई, अगस्त, सितंबर, इवंदा नुम रई बेड़ा, मतलब जुलाई, अगस्त, सितंबर, 3 महीना बेड़ा रई, चौथा महीना नू जहाँ तक लग्गी एग्जाम मनो कालो। मतलब, 14 महीना नू एग्जाम मनो कालो, फिर अज्जु सितंबर, अक्टूबर, नवंबर अंड़सो दिम कालो। तो इदिम बअना रहचा ई वीडियो नू। और जे अक्कुन उत्पाद सिपाही गुट्ठी गही, जेटेट गुट्ठी गही तैयारी नना लगदर, अबड़र गही भी ऑनलाइन क्लास मंजकी रई, अबड़र गही 10 जुलाई ती टेस्ट मन्ने वाला रई, और ने मल क्लास ज्वाइन नना ओंगकादर, अबड़र भी टेस्ट अगर चिआ बेद्दर होले चिआ ओंगदर, अबड़र गही भी, लेकिन अइय्या टेस्ट नू जुड़रआ ओंगदर, ऑनलाइन दिम टेस्ट होतारो। व्हाट्सएप ग्रुप के माध्यम ती, ग्रुप नू लिंक सजरो कालो, लिंक ती अपन टेस्ट चिआ ओंगदर। तो टेस्ट 10 तारीख ती चलरओ, 10 से ठीक कम से कम टेस्ट चलरओ दिम। उत्पाद सिपाही, फील्ड वर्क भी बआ ओंगदर फिर संगे संगे। क्लास मंजा हेरकी रई, क्लास नन्ता लक्कन तो आद क्लास मंजकी रई, तो आद टेस्ट चलरओ 10 जुलाई ती। और ई क्लास जे पीजीटी होरे मनो, ईद 5 जुलाई ती ऑनलाइन और ऑफलाइन मोड नू चलरओ। तो ये इन्दम रहचा, नीकिम अगर इन्द्रिम बआ बेद्दर होले बआ ओंगदर, और मला होले ई वीडियो नू इन्दम, और क्लास नन्ना रई होले कॉन्टैक्ट ननके दिखला, डिस्क्रिप्शन नंबर रई, डिस्क्रिप्शन नंबर नू जुड़रआ ओंगदर, मतलब डिस्क्रिप्शन ती नंबर ओथरा के फोन नना ओंगदर, और मला होले भगत जेरोक्स ऑफलाइन काला गे असन, मतलब हेद्दे काला की कत्था नना ओंगदर। तो ई वीडियो नू इन्दम, और भेंटरोत होले नन्ना वीडियो नू बरओ, जे कत्था तेंगना चा तेंगतारा केरा। मूली कत्था। इन्दम बाग होरमारिन फिर ओंघोन कत्था मेना गे धाइन जोहार। अब वीडियो इदिन शेयर गुट्ठी ननके चिके ताकि ने बलनर अबड़र हेद्दे अंड़सो कालो, अबड़र भी शायद अगर नना बेद्दोर होले अबड़र नना ओंगनर क्लास। अगेन ती होरमारिन फिर तो ओंघोन जय धर्मे जोहार होले।